आए, इब तो या झाड़ू ए ना लिकड़ी है तेरे पे। माँ, तबीयत खराब थी रात नै, वारी उठी। के गोली लाग रही है तेरे, बखत तै उठ्या करे। सांझ नै तो पड़ै कोनी नै, बड़ी रहो फोन का मैं। फोन में ना बड़ रही थी माँ, इतना तो ढेर कपड़े का था, उनका प्रेस करी है, बर्तन मांजे हैं। फिर सहन करे है, और तेरा बाप करण आवैगा आड़ै? बाप तै क्यों जाऊँ, मेरे तै सुणाओ जो सुणाणी है। आगे नै होकै तीकड़े पाथ दे, भूख लाग रही मन्नै, गोली लेणी सै। बणाऊँ हूँ, तो या बात आप प्यार तै भी कह सको, जरूरी थोड़ा कि आप गाम नै सुणाओगे। प्यार तै बोले होड़ी काम तो कोनी देंदी तू, हर रहा। तो नू बोलोगे तो फिर मैं नू कर लूंगी काम। कितनी ए कह लो तो ना नकटी हो रही है, आपने तो बेशरम बात का बतंगड़ बनाणा होवै है। नू सोचो सर पे क्यूकर चढ़ूं। तो तू काम क्यों करै इसे सर पर चढ़ण के? लप ना। मैं कोई ऐसा गलत काम ना करती माँ। मन्नै मेरा काम आगे तै आगे चाहिए। हाँ तो करण तो लाग रही हूँ। तेरे लग क्यूकर करया करै। बाजली मुंह उठा कहीं पे, या झाड़ू दम छोड़गी। इस फोन में बड़्या रही है। के हो गया फिर? हो गया के? अपनी लुगाई की भी पूछ लिया कर कि उसके ऊपर के बीत रही है, वा क्यूकर इस घर में रह रही है। मैं तो तेरी ए पूछी जाऊँ हूँ, ये बता दे के हो गया? अच्छा तो मन्नै कह दी तो पूछ ली, ना तो पूछे कोनी है। अरे तो होया के है, इतना छो में क्यों आ रही है, वो बता दे मन्नै। अच्छा, सही है, मेरा छो तो दिख जा है, घर में तेरी माँ का छो ना दिखता तन्नै। वा पूरा दिन चिक चिक करे जा, करते करते भी। रात नै 12 बज गए थे कपड़े प्रेस करते करते। जब तो तन्नै कोन्या कही सो जा, बखत तै उठणा है। मैं तन्नै कहंदा कहंदा थक गया, माँ की तो आदत है, उसकी बात पे क्यों ध्यान देवे तू? उसकी आदत होगी, पर अगर इंसान काम करे ना सब दिन और फिर उसनै टोक दे और वो काम में कमी काढ़ दे, तो सोच के देख, तू बाहर जा रहा हो और तन्नै मिनट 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 टोकै, तो तन्नै किसा लागेगा? मैं तेरी सारी बात समझूँ, मन्नै बेरा माँ की आदत खराब हो रही है, पर ज्यादा टेंशन लेने की जरूरत कोनी, अपणा आराम तै रहा कर। तेरी माँ रहण देगी मन्नै आराम तै? उसकै सुहाणा कोन्या कि मेरे बेटे का घर किसा बस रहा है, असली चल्ला है वा। अरे नू कहा करै, माँ बाप चाहे किसे हों, आपके बेटा बेटी की हमेशा भलाई सोचा करै। कहणा आसान हो है, जिसके दिल पर बीते ना, उसे नै बेरा पाटै है। ठीक सै, आपकी तो वा माँ होगी ना, मेरी तो सासू है, और सासू कदे माँ बन नहीं सकती। तू चिंता ना करे। एक ही शब्द तेरे धोरै, तू बस चिंता मत ना करे। तो और के करूँ, मैं तो फंस गया, माँ नै के धक्के दे के बाहर काढ़ दूँ के मैं? तो फिर मैं मर जाऊं के? मैं कौन सी कूण में बड़ूं? अपणे घरां जाऊं फिर? घरां भी जाऊं तो फिर नू फोन कर करके सारी रिश्तेदारी में नू कहेगी कि देख, इसकी बहू के तो पैर घरां टिकते कोनी, ले आती सी झोला ठाया अर अपणे घरां चली गई। के करूं मैं? मन्नै तो इसी माँ लागै, इसी तू, तै भी कम कोनी। ठीक सै तो फिर आज पाछे मेरे तै बात ना करिए। मेरे में कमी है ना, तन्नै आज मेरे में खोट काढ़ दिया। तेरी माँ में तो कोई कमी है कोनी, सारे गाल मुक्के मारे हैं, मैं ही बेकार सूं, मेरे में कमी है सारी। जा काम कर ले तेरा। मैं तो अपणा काम करूंगी, अर ना करूंगी तो फिर किसनै कहूंगी? बिना करे सरै थोड़ी ना गा। पर ऊं जूत मारोगे तम कि करती कोन्या। क्यूकर उदास बैठे हो? कुछ ना, बस टाइम पास कोनी होता, मैं चल बाहर नै बैठ जाऊँ। अच्छा, मैं नू कहूँ थी कि मेरा रुपये दे दो, बाजार में जाऊंगी। किसी बात करे है, रपिये होंदे, मैं तन्नै आड़ै बैठा पांदा? ठेके धोरै पाऊँ अर बोतल पींदा। हाँ, खुद खुद की सोचनी आवै बस। कै दिन तै रपिये मांगे हैं, जब मांगू जब नू होगी, एक महीना पाछे लिए, 15 दिन पाछे लिए, इब तो कई दिन हो गए, कम से कम 6 महीने हो गए। तो किमे कमाऊँ तो आऊँ तो जद रपिये आओगे ना, बाबू की पिलसण में गुजारा करां हाँ। फिर कद कमाओगे? जब मैं मर जाऊंगी जब कमाओगे के? अरे पागल, मैं उस्से की सोच में बैठा था। कमावांगे ना, जद इतना कमावांगे कि बैठ के भी खावांगे ना, खत्म कोनी हो। इतना कमावांगे? क्यूकर? टाइम आओगा ना, आप बेरा पाट जाएगा। एक बार बता दो, कितना कमावांगे? ये तो मेरे माइंड में घूमण लाग रही है बात। जिस दिन ये सपना पूरा हो गया ना, तू राणी अर मैं राजा बणूंगा। मैं तो बस भगवान तै एक ए दुआ करूंगी कि आपका जल्दी से ये सपना पूरा हो जा अर मैं राणी बण जाऊं अर आप राजा। तू भड़क ना ले बावली, यो सपना अपना जल्दी ही पूरा होगा। बढ़िया है, बस जल्दी से पूरा हो जा। इब तू एक काम कर, रुपया नै तो छोड़ और दो कॉपी चाय की बना ले। चाय तो बना लूँ, चीनी भी कोनी और दूध भी कोनी। चल, मैं ल्याऊँ हूँ, ठीक? बिस्कुट भी ले आइयो। ठीक। और नमकीन ले आइयो, कदे मीठे ले आओ। माँ। हाँ, सुणा, कड़ै चाल के जा रहा था तड़के का? लंदन जा रहा था, केपी के पां कै चोट लग गई, डॉक्टर कै लेके जा रहे थे। फिर तू पट्टी करके आया सै उसकै? घर में को बड़ै ना सारा दिन हांडे कड़ै। माँ, पट्टी तो डॉक्टर नै करी है, फिर लेके गए, चार पांच टांके आए हैं, और ठैया पां पै पड़ गया, सारा पां फूट रहा है अगला का, चाल्या भी कोनी जांदा। चाल्या भी कोनी जांदा, यो बण रहा वैद। माँ, रोले तो करै ना, रोटी घाल दे, भूख लाग रही है, गर्मी का टाइम सै, सेज जाएगी गर्मी। घाल दूंगी तेरे ती चूरमा, वो टीकड़े पड़े सैं, खा ले आगे नै कै। ए माँ, ये माँ था ना, पड़ोसियां नै हलवा की महक उठ रही थी। हो, हो। न्यू करदा था, माँ ले आज तो जांदे माँ नै भी कहूंगा, हलवा बना देगी। जापा हो रहा तेरे। जिसकै जापा होए हलवा खावै के, इसका मतलब तो मैं बालक जामूं नी, अर मन्नै कदे हलवा मिलै नी। ना, तेरे खातर तो कांगणी सांधूंगी बेटा, जाम ले कदा। है क्यों बेशरम हो रहा है जमा ए? माँ, के बोलण लाग रही है? बात हलवा की चाल रही थी। चल, तू हलवा नी बनांदी ना, तो चूरमा इसा बना दे न्यू, घी आंगलियां में जावै। तेरा बाप नै आड़ै पीपा धर राख्या है घी का ल्या कै नै, अक डेयरी खोल राखी सै? माँ, दो लागड़ बांध राखी, वो घी कित जा है? खड़े, ओए, उठ टीकड़े खा ले, पड़े हैं बोहिए में, मर ले आगे नै, ना दे दूंगी तन्नै चूरमी बना के। माँ, गर्मी में वाए बात सै, सूख गए होंगे, बना दे। ठीक सै, थोड़ा खड़ा हो, मेरे धोरै तै खड़ा हो जा। दो चम्मच तू ले लिए, बकवास नहीं करता माँ। मन्नै कोनी खाणा। भुंडी लुगाई है पर माँ, के छड़ियां में लाकड़ियां खातर घी इकट्ठा करण लाग रही है। मरेगी ना, जब 20 किलो घी गेर देंगे, वो भी गां का, तन्नै सुक्की नहीं बड़न देंगे माँ। के कोरा कागज पे लिखवा लिए, गारंटी है। तू जा सै कोन जांदा आड़ै तै, मर जा ना परै नै। सरा नंगड़ तू, फूकोगे मन्नै घी खुआ कै नै। मरी होई का घी लावांगे, अक म्हारा खांदा ए मर गया, ये मेरी इज्जत कोनी करें। ओ बाबू, ब्याह मेरा करवा दे, मेरा होता नहीं गुजारा, फिरूं मैं कवारा। हाय हाय। और भाभी, राम राम। राम राम देवर। के ज्ञान है? तू तो खटोला भी जमा अपने नाप का लिया है। भाभी, बेड का जुगाड़ तो हम करवांदे नहीं, खटोला तो भी गया। देवर, तेरे बेड का जुगाड़ तो राम ने कोनी करया। भाभी, राम ने बेशक जुगाड़ ना करया हो, तू जुगाड़ करवा सके है। के को छोटी ओड़ ल्या दे, अरे घणी नहीं ना, दो बालक आली ल्या देगी ना, उसने भी अपना लूंगा। आंधे बालक बाबू तो कह देंगे। देवर, देखूंगी, अगर तेरे नाप की कोई मिल जाएगी तो, पर के करूं, छोरियां का तेरे नाम की तो अकाल पड़ रहा है। भाभी, अकाल तो वाए बात सै, खत्म कर सके है, तेरे हाथ में बात है। और तेरे चाचा आली रही, उसने ले दे, वा मेरे तै चार आंगल ऊंची सै। बावला है के भाई रोए? के वो बात है? जीएनएम करें, और तू? कोई बात कोनी, गोली मैं पकड़ा दिया करूंगा उसका, वो बन जाऊंगा हेल्पर, हैं? देवर, बात इसी है। अरे सुन, बढ़िया नू देख, ये तो यो भारी अच्छा ला तांबा का, दो गुट्ठी पक्की वाली, मेरा किल्ले ढाई आवा है, अधवाड़ा बेच दूंगा और कन दियो तेरा नाम करवा दूंगा। क्यां के अधवाड़े बेचेगा तू? सै तेरे किमे पल्ले? इस घर में तो एक एक ही चाले है, अर वा है तेरी माँ। अर जै तेरी माँ ने बेरा पाट गया ना, तो तेरे ढोबरा ने बाहर फेंक के मारेगी। भाभी, तू उसका डर ना मानै, अर असली नाश की जड़ वाए सै। मेरा ब्याह जबे तो कोनी होने देंदी, नू सोचा कदे इसका भी बस जावे। उसने मेरी सुहान कोनी होती, तो उन्हें तेरी बहू की सुहान हो जाएगी? भाभी, तू एक बार ब्याह करवा दे। गम। हाँ माँ। दिखा है। आई। ये इकट्ठे बैठे हाँ, पतंगे लागे। कौन है भाभी? ताई, राम राम। राम राम बेटी, ठीक सै के? हाँ ठीक हूँ, लासी लेण आई थी। ए बेबे, म्हारा किसी लासी होवै थी, तने बेरा वा फूड आ रही म्हारे। ताता दूध में जामण ला दे सै, वा ना तो लासी रे अर ना दूध, कुत्त्या ने घालणा पड़े सै। ताई, उसने तो किम्मे लखण कोनी, फिर किम्मे समझाओ कोनी के तू? ए बेटी, मेरी शकल पै पागल तो लिख ना राख्या, तने बेरा सै ना मैं कितनी चंट सूं, उसने बांस का राखूं हूँ जमा। ताई, फिर भी ना मानती वा। नकटी हो रही सै, कितना कहूँ। और तो सारी बात सही है। नू बता ताई, होकटी कद ते पीण लागी तू? ए बेबे, वो तेरा ताऊ मरया पाछे या होकटी ए रह रही सै बस। पिए जा सूं बैठी, फूक लिया कालजा जमा, और तो कोई कह्या का सै नहीं मेरा। है ताई, इस बात ते तो मेरे एक बात याद आ गई। तेरी बहू है तो घणी तेज। काल राजेश की बहू उधर है, किमे किमे कहवै थी तेरे बारे में। अब मेरा नाम तो लिए मत ना, कदे मेरा नाम ले दे। हाँ ए बेटी, के के कहवै थी? मन्नै बता तो दे पूरी बात। अणपूती के पाड़ू लटूरे गेर कै नै। हे ताई, छोड़ दे नै, क्यूँ कलेश करै घर नै? ए बावली बेटी, जब जिक्रा ए कर दिया तो मन्नै पूरी बात बता, के सै? नू कहती, मेरी सासू तो किमे काम ना करती, सारा दिन मैं काम करी जाऊँ हूँ, अर फेर भी मेरी सासू जीण कोन दे मन्नै। अच्छा, न्यू कहवै थी? और? उसका बाप करै सै और काम? आगा आगा हांडे जाऊं सारे दिन। अर आण दे मेरी तलाकण नै, बाहर जा रही है वा घेर कानी। जो उसनै देख गोड्डा नीचा, चून सा नहीं सुणू तो उसका। अर नू भी कह थी कि खुद तो खा जा है, अर जब मेरी रोटी खाण का टेम आवै, जब मन्नै रोटी भी ना गिटण दे। ए, ये तो घणी ए करड़ी बेशरम हो रही सै बेबे, मेरी तो जमा ए बदनामी करवांदी हांडै सै गाम में। ताई संभाल ले, इबी तो टेम है, ना तो के बेरा के कर देगी या। ठीक सै बेटी, आण दे आज उसनै, कै तो घर में वा ए रहवैगी अर कै मैं ए। ठीक सै ताई, मैं चालूँ हूँ। अर ताई, मैं नू कहूँ थी, कल लासी दे दिए, खेत में पहुँचाणी हो है। कोई बात ना, तड़कै मैं बिलो कै लासी अर बाल्टी में घाल कै धर दूंगी। तेरा जी करै नू तो नी ले जाइए, अर उस तै बूझण की जरूरत नहीं है, अड़खाई तै। ठीक सै ताई, मैं चालूँ हूँ। हाँ, जा। आ जाण दे मेरी शौक आली नै, मैं बताऊँ उसनै, मेरी चुगली करदी हांडै। कित जा रहा डिम्पल? ओ, खाली बैठा था बाबू, तो मैं ताश तूश खेल आवां, टाइम पास कोनी होंदा। शर्म कर ले डिम्पल, इब तू ब्याह दिया थ्याह दिया, किमे काम धंधा देख ले। देखण तो लाग रहा हूँ बाबू, ना मिलदा तो मैं के करूँ बता। ताशां पे देखै है? तो बाबू, घर नै पड़ा पड़ा बोर हो जाऊँ हूँ। भाई, बाळक थोड़े समझदार आ रहे हैं, जै होंदी इसी कुसी पाट आ जांदी। तो थम बता दो बाबू, मैं के करूँ? अरे मेरे बारे में तो नहीं सोचा तन्नै कदे, बहू के बारे में सोच ले, सौ खर्चे हो हैं। ठीक सै बाबू, देख के आऊँगा किते नौकरी। देख, कुंवारा था जिब मैं तेरे ती किम्मे कोनी कहा करदा, मखा ब्याह पाछै समझ जाएगा, तेरे भी अक्कल नहीं लाग रही। अरे डिम्पल, ये ताश तूश बाहर हांडणा तो बुराई मिलै आजकल। अपणे घर नै रहो, काम नहीं मिल रहा तो कोई बात कोनी। तो बाबू, थमनै बेरा ठाली पड़े पड़े टाइम पास भी तो कोनी हो घर नै। अरे चेजा भाठा पे चला जाया कर, 600 रुपये मिलेंगे। तो चेजा भाठा पे कुकर चला जाऊँ, थमनै बेरा मेरे पैर में दिक्कत रह, काम कोनी बणै। तन्नै तो ये बहाना पा गया भाई, और कोई मिस्त्री का धंधा सीख ले। देखूंगा। नू काम कोनी चालै डिम्पल। ठीक सै, इब जाके आऊँ कि ना बाहर नै? मेरे के रोक्या रहेगा तू, फेर भी समझ ले थोड़ा। अरे थोड़ा लेट आऊँगा मैं, काम है थोड़ा बाहर नै मन्नै। लेट क्यों आओगा भाई? काम बताण लाग रहा, यार दोस्तां गेल जाणा है। कित्ते कोनी जाणा तन्नै, घुट्टी सुट्टी लाणी हो किसे गेली? घुट्टी सुट्टी कद देख लिया बाबू, मैं दारू पींदा? क्यों, मनोज के ब्याह में पी रहा था तू? वो तो पार्टी थी बाबू, ज्यादा पी ली। पार्टी हो रही है बेटा, दुआन्या धंधा देख ले, फेर कहूँ तेरे ती मैं। ठीक सै, तड़कै जाके आऊँगा। उसी संदीप ती कह भी राखी है, नू बोला ट्रांसपोर्ट में तेरा किते जुगाड़ करवाऊँगा। मेरी पिलसण तै कै दिन धक्का लगेगा। ठीक सै बाबू, मैं जाके आऊँ। तू क्या ना सुणै था भाई मेरी, ये ठोक्कर लागेगी ना, आप समझ में आ जाएगी तेरे। ये तो टंकी में पाणी भरया था। सुणै के? हाँ। वो भैणी जाके आऊँ एक बार मैं। भ्याणी जाओ हो? के काम जाके आओ? लेके के आऊँ था, तन्नै के दिखे कोनी, गर्मी हो रही है, सोलर प्लेट लगवावांगे ऊपर। सही कह श्याणा, पूरा पूरा दिन बिजली कोनी आती, कदे तो आंधी में तार टूट जाए, कदे इनका ट्रांसफार्मर फूक जा है। जब्बे तो जाऊँ मैं, मन्नै बेरा तू गर्मी में काल होई रह। लाइट के बिना तो श्याणा काम ही कोनी चलता। वो इन्वर्टर थोड़ी देर चालै है, और प्लेट लगवा लेंगे ना, फिर तो एसी भी लगवा लेंगे। और ठीक सै, धीरे धीरे सारा काम कर लेंगे, तू चिंता ना करै। और वो, आप भ्याणी जाओ ना, इब जाए पाछै मेरे धोरै फोन कर दियो। क्यों, के करेगी? सामान बता दियो बाबा, जो लेके आणा है। ओ तेरा रे, परसों गया था जब भी तेरा सामान, आज जाऊँ जब भी तेरा सामान, इसा कितना सामान हो गया? बस दो तीन चीज सै जो लेके आणी है। ठीक सै, मेरे धोरै मैसेज कर दिए, टेम लाग्या ना तो ले आऊँगा मैं। ठीक सै। टूटती भी कोना, जा ही रही। के टूटै थी ये? तेरी जबान टूट रही, वा थोड़ी सै। हैं? के कर दिया मन्नै? पहले तो मेरी घर घर में बेइज्जती करया करदी, इब तू गाम में भी जाके कहण लागी के? माँ, आपको हो रहा बहम। अर किसने कही है? एक बार मेरे स्यामी तो खड़ी करके कहवा दे। मेरा बहम कोनी, ये बात साची सै। के कह कै आई तू राजेश की बहू नै? हांडै रोंदी तेरे अगले पाछले नै। मन्नै के कह दी माँ? चुगली करके आई है, अक सारा दिन गेटे जा, खाट पर धरी रह सै, सारा काम मैं करूं, मन्नै खाण नै कोनी दे। के कोनी खांदी, झोटा सी पड़ रही सै, सूकली कड़ा बरगी आई थी। माँ, मैं तो चुगली करती कोन्या, अर आपका बेरा कोनी। इब जो बात आप कहोगे तो घूम फिर के आपके ऊपर आवैगी, मेरे ऊपर कोनी आवै। मैं तो कोनी रोंदी हांडदी किसे के आगै, ज्यूकर तू हांडै सै। तो इब फेर बात चाल क्यों रही है? अगर आप ना हांडती तो घर घर तो आप बैठो, मैं तो घर तै बाहर भी ना लिकड़ती, सारा दिन तो धंधा फूके जाऊं, फुर्सत सै मन्नै मरण की। इतनी स्याणी ना बणै, कोनी इतनी। सारा रोज आवा तू। तो मैं स्याणी कोन्या बनना चाहती, और आप जितनी स्याणी लुगाई है भी कोन्या। फिर तू क्यों कह के आई उसके आगै? मैं ना कह के आई, आपको समझ में ना आ रही क्या बात है? झूठ बोलै है तू। ठीक सै माँ, मैं आपनै यकीन दिला भी नहीं सकती। लप ना तू, मैं सोचूं जाण दे, ना भिड़ा दूंगी पकड़ के दीवार में। मार ले माँ, अगर आपनै मन की संतुष्टि मिले तो। तेरे बरगी बेहूदी कोन्या मैं, जो दुनिया के आगै रोंदी हांडूं अर फेर आके तन्नै पीटूं। ईब तो या बात कह आई सै, माणस अर माणस की बीच सै ना, अगर मन्नै यो जिकरा सुण गया ना, तो यो भी पूरी कर दूंगी। माँ, ये झूठी लारा लूतरी मन्नै लाणी कोन्या आती। तू लारा लूतरी ए है। मैं कोन्या माँ, यो तो आपके दिमाग का कीड़ा है और यो कदे कोनी लिकड़ सकता। फिर तू क्यों कह के आई, वो म्हारै कुणबे की ना, कबीले की ना, क्यां तै कह के आई तू? वो रांड नै मेरे मुंह पे कुहा दे नै, सुसरी बीच में तै पाड़ दी तो। पाड़ तो वो तन्नै भी देगी। इतना दम कोन्या। और जो उसनै कह दी तो फिर क्या बनेगी? फिर मेरे सर नै फोड़ लियो आप, आपकी जूती और मेरा सर। ढकणी में नाक डबो के मर जाइए। कोई बात ना माँ। ब्याह ले आज तू। शर्म कोनी आवै इसनै, सासू की उड़ै उड़ांदी हांडै सै। गेटै सै ना छह छह गटके, जब बात आवै तन्नै, नौरा की बहुआं की ढाळ तेरा मारै उठदी कै अर बैठदी कै। कोई बात ना माँ, तू भी पिटवा लिया कर, तू भी राजी हो जाया कर। माँ, अच्छी बात कोनी है, तू भाभी के गेली लड़ी जावै है। आराम तै रह ले, बुढ़ापा आ रहा है, सेवा करवा ले। अरे, थमनै मैं पागल पुगल लागूं हूँ के मैं? माँ, कसर भी कोनी रह रही, 24 घंटे भट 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 है। इतना भाभी का हिजला ना बणै, भली कोनी वा, अर मैं दाब के राख रही हूँ उसनै। माँ, भली तो तू भी कोनी लागदी। के मैं बोल पड़ूं, के भाभी बोल पड़ो, के भाई बोल पड़ो, खाण नै भाजेगी। न्यू पागल कुत्ता नै पाड़ रखी है। दो और मार ले। बोलण की अकल ले ले के मैं, माँ सुथरी। माँ। हैं? कौन हुआ कुत्ता? माँ है ना, तन्नै समझाऊं हूँ मैं, छो ना ठावै। घणा दादा ना पाकै। के हो गया? हो गया के? भाभी का रोला माच रहा था, गाल में जुलूस काढ रही थी। चौगरदे लोग देखे थे, छात्यां पे खड़े हो गए। भाई, माँ का अर तेरी भाभी का तो रोज का काम हो गया यो, के समझावां हम तो। एक और आ गया, हिमायती, लुगाई का गुलाम है। ओ काम हो रहा है इनके लिए तो, सांप किरनोड़ की लड़ाई माचे रहे, दुश्मनी रह रहे, न्यू हो रही है इनकी तो खटपट है। तन्नै न्यू बूझी सै, अक किस बात पर लड़ाई होगी माँ थारी? आंदे ही तू हिमायत लेण लाग गया उसकी, अर मेरे में कमी काढ दी। गलती का तो मन्नै बेरा कोनी माँ, पड़ोसी भी न्यू कहण लागे, तेरी बहू नै तेरी माँ कोनी टिकण देंदी। इब तू आप पे अंदाजा लगा ले किसकी गलती है। कुण सी सै मेरी सौक आली, मेरा मुंह पै ल्या, टिकण कोनी देंदी। ओ न्यू कोनी कहंदी, बूढ़ी लुगाई नै दो रोटी दे द्यो रे थम, अपणा आप करदी हांडै आगै आगै नौकराणी की ढाळ काम। माँ, हमें डर लाग्गै है, जै किसे नै स्यामी लिया ना, तो माथा भिड़ा बैठेगी। क्यों आए बात हमारी चौकी थाने करवाण ला रही है? हाँ, यो तो पक्का राम बचावै। यो तो पक्का काम कर दूंगी। मेरी सौक आली का ना भोभरा पाड़ दूं तो। इज्जत सै ना, इसनै माटी में मिला दे, किते भाईचारा में छोड़िए ना, हम बैठण जोगे। हमनै इतने ना बोलण दे, तेरा बाप होंदा तो मेरे स्यामी बोलो थम। बाप होंदा ना तो तू भी कोनी बोल, ठीक है, तेरी गुलामी कटगी माँ। बताऊं के तन्नै, इन्नै चुप करवा ले, ना सर पाड़ दूंगी इसका। बाप के आगै तो तू ठाडू भी कोनी बोल्या करदी, जा। रसोई में बिल्ली बड़ जांदी ना, सब देसी जाके काढ्या करदी, बाहर तो रुक्के कोनी मारा करदी। आज तू तीसरा पाना ती सुणा बोल दी। थमनै बणा दी मैं बोळी कुत्ती। अरे एक वार ही उसनै। ये जोड़े हाथ, मेरी आदत कोनी भौंकण की, जितनी तू भौंकै। फिर क्यों भौंकै? काम कर ले तेरा। अरे क्यों बैठा था मेरा? लग लग ढूंगा का ढूंगा मेला मेला के। माँ, ये बुढ़ापा आ रहा है और बुढ़ापा में न्यू कहा करै, घणा नहीं बोल्या करै। बेटा, जिस हिसाब तै थम चाल रहे हो ना, मन्नै न्यू लाग्गै अक थम मन्नै बोलण भी कोनी दो, मेरा बुढ़ापा खराब करोगे। क्यों, मेरी चालण ना देंदे थम घर में? माँ, बुढ़ापा खराब करवाओगी ना, तो अपने कर्मां के कारण करवाओगी, हम कोई खराब करणी कोनी। सही कहा बेटा, सारी कमी मेरे में सै। घूम फिर के नै अर मेरे ऊपर आण पड़ै ये बात सारी। मैं तो आच्छी कहूँ जब भी भूंडी, अर भूंडी कहूँगी जब तो सूं ए भूंडी। ठीक सै माँ, तन्नै तो ये बात आवै है। डट जा, धरती पे टेक ले पां, घणा गुलाम ना बणै उसका। हाँ, बस इब खत्म होया है काम। और सुणा भाई। उसका ना बेरा मेरी सासू कित जा रही है, जा रही होगी, तमने के ठेका ले रख्या है। हाँ, कर ले चुगली। कौन है री यो? भाई है मेरा। यो भाई सै तेरा? हाँ। तेरे भाई ने मैं जानती कोन्या? अब बेशरम, क्यों बेशरमाई का पाट पकड़ लिया तने? बेलिहाज ए। बस, भतेरी हो ली है माँ। इतनी तो मन्ने अपने बाप की ना सुनी, जितनी आपने सुना दी मेरे तै। तो तू फोन पे बात करै लुक लुक के? भाई सै मेरा, लोग कोन्या। अर ये काम आपके होंगे, मेरे कोनी। के यार बनाती तू हांडै गाम में, मैं नहीं। के मेरा लोग है हो तेरा यो भाई, कड़ै था? हाँ, ये 36 यारां ने तन्ने बांध रखे, मन्ने कोन्या। एक तो सै ना घणी बोलण की जरूरत ना है। आंख लाण की जरूरत नहीं है। समझ में आई? मेरे तो आ रही समझ में। हाँ। इब आगी मेरे समझ में। क्या निकल घर तै बाहर। कती ना। तेरा कलेश काटूंगी। तेरा घर था, पर इब यो मेरा घर है। आज तन्ने मेरे चरित्र पे भी उंगली उठा दी, या बर्दाश्त कोनी करूं। अर इब तन्ने मैं आड़े एक मिनट नहीं देख सकती। लिकड़ मेरे घर तै बाहर। मैं कड़ै जाऊंगी? कित जा मेरे लेखे, कुएं मर जा जाके नै। इब आण दोष लगाती। मेरा घर है यो, अड़ै रहूंगी मैं। खोल गेट। माली, गेट खोल दे। ये अच्छी बात कोनी, धक्के मारे है तन्ने मेरे। तेरे बाप ने बणा के कोनी दे रख्या यो मकान। खोल दे गेट। ए, मैं कड़ै जाऊंगी बे? यो घर तेरे बाप ने कोनी दे रख्या बणा के नै, मेरी मेहनत की कमाई का है। ताई, के बात होगी? क्यां तै रोण लाग रही है? मेरे कर्म माड़े हैं बेटा। खड़ी हो पहले तै। खड़ी हो। हैं? बहू नै घर तै बाहर काढ दी। Our new बोली, आड़ै कोई जगह कोनी तेरी, लिकड़ जा आड़ै तै। गेट बंद कर लिया, खोल दिए कोनी नै। किसी माड़ी बात करै ताई, मैं रह्या, मैं भी तेरे बेटा बरगा हूँ, मैं करूँगा तेरी सेवा। बेटा, जो मन्नै जाम राखे वो सेवा ना कर दे, तो तेरे धोरै जाके मैं बोझ बणूंगी के? के लोग हंसाई करवावै है। किमे लोग हंसाई कोनी होंदी, लोग हंसाई जद होंदी, जद तैं उनकै धक्के मार दी। मैं ना चालूं बेटा। इब तो उनकी सुसरे की बेइज्जती है, अक माँ घर तै काढ दी। काल नै लोग न्यू कह देंगे, अपणे बहू बेटा की बेइज्जती करवांदी हांडै है, इनकी कमी कोई कोनी देखेगा। ए ताई, ठीक हो गया तो, मैं ठीक टेम पै आ गया। मैं तो राजबीर तै न्यू पूछण आया था, खेत इब काम नहीं देगा के ठेका नै? राजबीर तो सै ए कोनी आड़ै, के बेरा कड़ै जा रहा है। कोई बात ना ताई, तू न्यू ना करै, ठीक? आ जा मेरे गेली चल, रो ना। सुणै है के? बैठ जा। जा, ताई खातर चाह बणा। क्यों हो गया ताई के? ताई रो क्यों है? स्याणी, जिसमें विपता पड़ जा ना, वो न्यू ही रोया करै। अर इसके कर्म फूट रहे हैं। राजबीर की बहू नै या घर तै काढ दी, राजबीर घर नै था कोनी। या तो पहले ही दिखै थी, कितनी चंट ना है वा बहू। अर मन्नै ताई तै समझाई थी कि ताई इसनै हाथां नीचे लिया कर, धमकाया कर इसनै, लेकिन ताई भी के करै, ताई घणी नरम है ना। तो एक बात बताऊं, तैं भी टोंट मारण लाग री ताई पै। टोंट कोनी मारती, ताई मन्नै समझाई थी, पूछ लो चाहे। तो समझाई थी ना, तै किम्मे ना कहवै, our new कर, ताई खातर चाह बणा के ले जा। ले आऊं। ताई, तू चिंता ना करै, घणी भड़क ना ले, इसका सॉल्यूशन मैं काढूंगा। ठीक सै बेटा। ठीक सै ना? ले मैं चाह ले आऊं तेरी खातर, हैं? भाभी, यो तो गलत काम करया तन्नै, घर तै पां ठा के आगी। तो देवर, बहू नै धक्के मार दिए थे। वो डिम्पल न्यू बोल्या, मेरे धोरै चाल ताई। मैं तो नाट गई थी, माँ बेटा क्यों बेइज्जती करवावै है, अड़ै पड़ी रहूंगी मैं। धक्का तो ले आया वो। न्यू है, गाम समाज सौ बात बणावेंगे कि आपके बाळकां धोरै कोनी रहंदी, दूसरयां कै पड़ी है, तेरे में दोष काढेंगे। देवर, इब तो बेशक दोष काढे जाओ, मैं तो उल्टी जाऊं कोनी। मर जांगी अर के किते अनाथ आश्रम में चली जांगी, पर उन धोरै नहीं। मेरा कहण का वो मतलब कोनी, तेरा ए घर है, आराम तै रह। मैं तो थोड़ी सी भाई उस बारे में समझाऊं था कि सौ मुंह सौ बात आजकल। सारी समझूं हूँ मैं, पागल कोन्या। फिर बहू और आज मेरे में विपता पड़ रही है ना, तो तू ज्ञान दे है। ज्ञान की बात कोनी कहंदा मैं, मैं तो बहू ने भी गलत बताऊं भाई। उम्र के इस पड़ाव पे धक्के मार दिए, वो भगवान तो देखण लाग रहा है। तन्ने भी कदे जाके ना समझाई वा बहू, अक बेटी न्यू ना करया करें। इब उसने धक्के मार दिए, ना तो छोरा आया लेण ने, उसने बेरा कोनी, के बेरा कित ओड़ जा रही होगी। के समझाऊं मैं? मैं अपना नहीं समझा सकदा। वो ठाली हांडै है, काम धंधा कोनी करदा। ठीक सै देवर। फिर यो तो धर्म का काम करया उसने, तन्ने आड़े लिया। तन्ने इतराज सै तो मैं चली जाऊंगी। अरे भाभी, मन्ने किम्मे इतराज कोनी, तेरा घर सै, रह। मैं तो उस तरह तन्ने बात बताऊं था भाई, आजकल लोगां का बेरा है ना किसे हैं। सबका बेरा, टाइम घड़ी हो है। तू चिंता ना करे, आराम तै रोटी खा, जितने दिन तेरा रहण नै जी करे रह। हम कौन रोटी देणी है? हाँ, नू कहा करे, दाणे दाणे पर खाण आला नाम लिख्या हुआ है, वो भगवान ल्यावै किसे ने। मेरा तो सारा तै नाम मिट रहा दाण्या पै तै, इसे माड़े कर्म लिखवा के ल्या रही हूँ। इस बुड्ढी ने उरे क्यों ले आए? खाण ने तो अपने दाणे भी कोनी, और ऊपर ते या और आगी। उसकी बहू तो होगी टेंशन फ्री, उरे ले आए इसने ठा के ना मुंह। मन्ने तेरे ते एक दिन के बात कही थी, तेरे याद होगी? के कही थी? तन्ने मैं राणी बनाऊंगा और मैं राजा। तो इस बुड्ढी खाण तो आपां राणी राजा बन जावांगे। सोना के अंडे देने वाली मुर्गी है या, 10 किल्ले हैं इसका नाम, वे अपना नाम कराऊंगा, समझी? नू किस तरह हो जाए किल्ले नाम? इसके बहू बेटे भी तो हैं। बहू बेटा ने तो घर तै काढ दिया, ज्यां तै आड़े ल्याया हूँ। आराम तै इसने दो टूक दे जा और अपना बल कर ले, समझी? या तो बाजी बाजी करेगी अपना नाम। मेरे तो किमे बात समझ आई कोनी। समझ में कोनी आई तन्ने? जो मैं कहूँ हूँ ना, वो करदी रह बस तू। ठीक सै, तुम कहो तो। अरे, जब के कही थी, उस बूढ़ी खातर दो कप चाय बना ल्या। चाय तो बना दी, ले जाओ। ठीक सै, चल, घाल के दे। गुंजन। हाँ। माँ कित जा रही है? सारा दिन हो गया, दिखी कोनी। वा तो काढ दी मन्ने घर तै। घर तै काढ दी? के कहण लाग रही है? लागे ना झटका, नुए मेरा लागे था, जब तेरी माँ मेरे भाई ने मेरा ए लोग बनावै थी। के कहवै तू? मेरे तो किमे समझ में कोनी आंदी। तेरा आज समझ में कोनी आई? मन्ने पूरा दिन या, अरे सर, के कौन दिन में? तेरा आज तक समझ में कोनी आई कि घर में होण के लाग रहे हैं। तन्ने तो बस ड्यूटी और घर। छोह में माणस पे कही भी जाया करे, वा मेरी माँ सै, जन्म दे राख्या उसने मेरे ती, तू उसने घर तै काढेगी के? तो मैं आए गए घरां की कोन्या, अर ना इस घर में भाज के आ री, ब्याह करा के आ री हूँ, अर ना मैं सत्तर लोग बनाती, जो तेरी माँ मन्ने किमे कह देगी। अगर तेरी भाण होती अर फिर उसने वा नू कहती कि लोग बनाती हांडै, तो तन्ने किसा लागे? मन्ने कोनी बेरा, अर मैं जाऊँ मेरी माँ ने लेण। हाँ तो जा फिर। एक बात सुन ले, जै तन्ने इस घर तै बाहर पैर टेक दिया ना, तो मैं गोली खा के मर जाऊंगी। के तो तू अपनी लुगाई ने चुन और के अपनी माँ ने। बोल, होगी ना बोलती बंद? जो अपने लोग ने खागी, अर इब चाली थी अपने बेटे का घर उजाड़न खातर। इसे गेल इसी बण्या करे। यो रास्ता दिखा है, गोली कड़ जा। बेटा, मैं कड़ जाऊंगी इब? मेरा बुढ़ापा की सेवा करण खातर तो थारा नाम करवाई है या जमीन मन्ने। इस जमीन खातर तो हम तेरी सेवा करया करदे। ना म्हारी के लागे तू। एड़िया के थूक लगा और नमस्ते कर जा। दिखे ना वो रास्ता, सीधी सीधी जा। हाँ ए बेटी, तू भी इसे बोल बोलण लागी। ए मन्ने कड़े ठिकाणा है, उस बहू ने तो काढ ए दी थी मैं। बहू ने काढी कोनी, हमने कढवाई है। या म्हारी चाल थी, तेरे ते घर ते धक्के मरवा के कढवाण की, समझी? काढ दे शाणे इब इसने घर ते बाहर। आगे ना ले। माँ! तेरी हिम्मत क्यों कराई? अरे बेशरम, तेरी माँ के बराबर की उम्र की है या, अर तन्ने शर्म नहीं आई जमा भी? शर्म किस बात की? मन्ने मेरा हक लिया है। तेरा हक के है इसकी जमीन पे? देवर, इसने झूठ बोल के ना कागजां पर साइन करवा लिए अर मेरी सारी जमीन जायदाद इसने आपका नाम करवा ली। सच्ची बेरा हमने, बेशरम आदमी की ये काम हो सै। तन्ने यो काम पकड़या रे? इस बहू ने नू सोच्या करदा मैं, या घर में आएगी, के बेरा इसने समझा देगी, तू भी इसे बरगी होगी। शर्म आनी चाहिए। चाचा, मैं के करती? माँ इसी सी बात कह्या करती जो समझ में नहीं आवे। भड़क गी मैं। अर ऊपर तै इन्नै किमे किमे बात कह रखी थी। चाचा, मेरा पारा हाई हो गया। मन्नै तो जो ठीक लाग्या, मन्नै वो कर दिया। राजी ना होवै, तै के सोचै है, या तेरी जमीन नाम होगी? जड़ै तू था ना, आज भी ओड़े खड़ा है। मतलब? ये कागज नकली सै, मतलब यो सै। मन्नै थारी सारी बात सुन ली थी। अर राजेश का अर म्हारा प्लान था यो, जिब हम राजवीर नै लेके आए आड़ै। नू मेरी पगड़ी पर दाग कोनी लागण द्यूं। वो तो भगवान का शुक्र है, मन्नै बतलांदे देख लिए थम ही। अर इब इस घर में थारी कोई जगह कोनी, दोनों लिकड़ जाओ। गलती होगी बाबू, माफ कर दो ना। माफ कोनी करूँ। देवर। जो बुराई हो ना, उसका बुरा नतीजा लिकड़्या करे। ये कित जांगे बालक? कर दो माफ इन्हें, कोई बात ना, होगी गलती। अर फेर इनमें अर इनमें के फर्क रह जाएगा? देख ले, तन्नै इसके लिए बुरा करया, वा तेरी मेर लेण लाग रही है। गलती होगी ताई, माफ कर दे। कोई बात ना बेटा। बेटा। बड्डे का तो सदा ही आशीर्वाद रह्या, थम चाहे किमे कर ल्यो म्हारे गेल। दूसरे का धन पर कदे भी नीत नहीं दिखानी चाहिए। अब मैं बार बार कहूँ, अपनी मेहनत की कमाई ए काम आओगी। ये देखण आळा नै समझा दे। समझावे राजेश। राम राम जी, थमने म्हारी या स्टोरी देख ली, किसी लागी बताइयो। इस स्टोरी का माध्यम तै हमने के दिखाया कि जो सासू थी, वा बहू नै इतना तंग रख्या करदी कि मतलब कोई भी ऐरा गैरा आवै था, भड़का के चल्या जा था। और या मान ले थी। और जिसतै घर में यो रोला बढ़ गया भाई। अर भाई, अभी दूसरे जाके बैठा हाँ, सबका कोनी बेरा किसे हो है। अर उस रोला का गलत आदमी नै गलत फायदा उठाया। जिस तरह मन्नै। तो ऐसा काम नहीं करना चाहिए भाई। अपने घर में रहो। सेवा करो, माँ बाप बार बार नहीं मिलते हैं, एक बार मिले हैं। अपने घर में रहो, दूसरे डोळा नै मत ना झांको। पहले अपने गिरेबान में झांको, जब दूसरे नै बोलो। अरे इन बहुआं नै भी समझना चाहिए, अर इन सासुआं नै भी, दोनों मिलजुल के रहेंगी, कदे घर कोनी पाटा भाई। भाई, आप इस दुनिया में आए हाँ अपना अपना रोल प्ले करने खातर, बाकी आड़े कुछ नहीं है भाई, कुछ साथ जागा तो अच्छा ही जाएंगी। अरे इसा क्यों हो कि भाई जब लड़के की शादी नहीं होती, दो भाई हो, कदे न्यारे कोनी होंदे, अर बहू आ जा है, वो न्यारे हो जा है। अर पहला तो नू करे जाए, म्हारै बहू ना आती, बहू ना आती, अर बहू आ जा तो फिर उसका सुहाण कोनी होती। इसलिए हमने कहा परिवार नै जोड़ के रखो, मिलजुल के रहो। बाकी म्हारी स्टोरी किसी लागी, कमेंट करके बता दियो, चैनल नै सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो। जय हरियाणा। जय भारत।